नमस्कार। आज आप लोगों के सामने एक फिर से गुरहथी गीत गाने जा रही हूँ। इसे सुनकर पसंद आएगा तो खूब लाइक सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा और शेयर अधिक से अधिक कीजिएगा। इसका तर्ज है नींबू खरबूजा भइल, जो कि खेसारी लाल यादव का है। सुनिएगा। भसुरा तोर बहिनिया जवान भइल रे, कैसे उतान भइल रे, सौरा के उमरिया में त तबाह भइल रे, कैसे बियाह भइल रे। भसुरा तोर बहिनिया जवान भइल रे, कैसे उतान भइल रे, सौरा के उमरिया में त तबाह भइल रे, कैसे बियाह भइल रे। काया स्पेशल पूजा भइल कि उनकर नींबू खरबूजा भइल, कैसे नींबू खरबूजा भइल उनकर नींबू खरबूजा भइल, कैसे कि नींबू खरबूजा भइल। चाल त उनकर मस्ताना बा देखी के लोगावा दीवाना बा। चाल त उनकर मस्ताना बा होताना बा, देखी के लोगावा दीवाना बा। पूरा मस्ती में डूबा भइल कि नींबू खरबूजा भइल उनकर नींबू खरबूजा भइल, कैसे कि नींबू खरबूजा भइल। भैया के देखी हमरा धरे गजब मिजाज ओकर करे। भैया के देखी हमरा धरे गजब मिजाज ओकर करे। तोरा बहिन के जवानी चूजा भइल कि उनकर नींबू खरबूजा भइल, कैसे कि नींबू खरबूजा भइल। बोल कि नींबू कैसे खरबूजा भइल, आय हाय कि नींबू खरबूजा भइल।